जादा बूड़े रथे। बिहनिया के निकले, आज सांझ हो गे, अतिक जले नइ आहे। आ ले ले मंद हा आज ए घर में, आज तो तोला रांध के देंव, तोला खाय ला देंव, आज तो तोला सुखा ला खा। आ ले ले, आज तो तोर अउ मोर। अरे यार, अरे मेरे पास में है ना यारो। अरे जिसको जिसको पीना है मेरे पास आ जाओ, मैं पिलाऊंगा यारो, मैं पिलाऊंगा यार। अरे यार, अरे नहीं यार, नहीं, नहीं, नहीं। आप लोग ऐसे करना दोस्तों, खाली चखना पकड़ के ले आना, साथ में चलेंगे कहाँ? तरिया के पार पे है, और बैठ करके साथ एंजॉय करेंगे दोस्तों। अरे मेरा बाई, मेरा बाई मंटोरा, अरे मेरे को क्या मंगाया था, क्या मंगाया था? बाबा जी के टिल्लू। अरे यार, मेरा भाई मंटोरा बाबा जी के टिल्लू नहीं रे, मेरा भाई मंटोरा मेरे को चप्पल मंगाया था और उसको भी मैंने भूल गया। अरे खैर कोई बात नहीं है यारो, हम नेक्स्ट में जाएंगे मार्केट या मंडई, तो हमारे बीबी के लिए अवश्य चप्पल खरीद के लाएंगे दोस्त। चलना चाहिए दोस्त अपने घर तरफ। अरे मंटोरा, मंटोरा, अबे मंटोरा! मंटोरा, मंटोरा, मंटोरा चिल्लाथस। बिहनिया के निकले सब मुंधियार के आके मार तान के मंटोरा। अरे मोर रहत ले तोला का चिंता हे रे मंटोरा? आई, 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 आधा चिंता के कारण तो ते हा खेत खार ला बेच डरे, घर कुरिया ल गिरवी रख डरे, तोर मारे टंगिया हंसिया थारी लोटा कहीं हा। ए मंटोरा! काय वा? मेरे को पैसा दे। आई? मेरे को दारू पीना है। अच्छा। जुआ सट्टा खेलना है। हाँ। अरे बड़े आदमी बनना है मंटोरा। आई, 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 आई। तब मैं तोला कथों, का पैसा के फल लगे वो, हलाक नर के तोर हाथ में। अरे मोर रहत ले तोला का चिंता हे रे मंटोरा? हाँ, पहरेदार के हाथ का चिंता हे मंटोरा करत। बात मत कर, समझे? ते का कर लेबे? का करबे बोलबे? हाँ, ते का करबे मंदहा? साला मंदहा, मंदहा। रेंगे का तो गाता, तकबीर तार मिलावत हे। अरे उठा ना रे। त तीर काबर पिए बोझ हमें जब तोर गाता चल नहीं है। देख लिया यारो, मेरा भाई मंटोरा को ऐसे दबा कर रखता हूँ यार। आई, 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 ले देखथस बेटी, तोर डोकरा बाबा के चाल ला, खड़े होके कर गतर ह चलत हे, ये सदा दबा कर रखो। देखबे तो जानो मानो कुकुर ला बीमारी हो रथे, अइसे करत ह। जानो मानो कुकुर ला बाहरी मार देबे त करत ह। ये डिस्को डांस करत, शरम नहीं लागे। बड़े तो सहरही ए गाँव के बर ह। ओ मंटोरा। काय वा? मोला नहीं सौरही त का तोला सौरही रे? हाँ, तोला तेवार दिही, अत्ती जा ट्रॉफी दिही, अत्ती जा शील्ड धरही तोला। बात मत कर, पैसा दे। ओई, रात दे पैसा, रात दे पैसा, रात दे पैसा करत था। का मोर दांत टोर के पैसा डाल के तोर हाथ में? अतका सजा हो रे मंटोरा। अब कम ही रे। बड़ा ले हा, जब कहो तो घर में एक ठा टिकली नी ले हा, अउ ते बड़ा ढोंग मारथस, काला ले हा तेला बता मोला। अच्छा, ये साटी कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। ये पहुंची कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। ये करधन कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। ये हरैया कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। ये रुपया माला कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। ये सूता कहाँ के रे? ये तो मोर मइके के हो। तू जन टूरी टूरा कहाँ के रे? वो तो मोर मइके के। सुन लिया यारो, टुरी अउ टुरा घला मइके के, तभे ये मोर चोला ला अंदरे अंदर घुना खाथे दोस्तों। मने मन में सोचथों, ओ टुरी अउ टुरा हा मोर सकल में कइसे नइ हे। मोर दिमाग भन्ना गे यारो। अरे जब से दारू पीना चालू कर दिया यार। तोला लाज शरम लागथे कि नी लागे, रग रग के गोठियाथस, अइसने मोर भरम बुध के झगड़ा मार करवा के मोर समाज ले निकला दिही वो, हैं? जब तेहा एक महीना बर कमा जाथों कहिके घर ले भुस ले निकल गे, मैं दू झन लइका जाके मइके में डिलीवरी हों, पीठा काते मोला। मैं बोल दिया, सो बोल दिया। हाँ, ज्यादा दादागिरी झन देखा मोर करा। अरे? घर में कमाते तब लानते दाना, तब जानते हो, रात दिन पी पी के लिंग घूमत हते। उतार रे करधन रे। हाँ, बड़ा कमा के ले हस, ये करधन मोर लोग लइका के भविष्य बर होही, तोर भरोसा रबो, धुर्रा माटी ला चट। अरे मंटोरा, एकर जइसे 1760 खरीद के पहना दूंगा मंटोरा। आई, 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 देखबे तो पाँव में पनही नहीं अउ बात कबे दिल्ली के, देखबे तो घुर घुर हगा तर के नहीं। तोला करधन दे रहा कि नहीं दे रहा रे? नहीं देंव, नहीं देंव, नहीं। बाप के बेटा रे साले मंटोरा। हाँ, असल बाप के बेटी मैं हूँ। ये घर में मोर लोग लइका नहीं रहतिस ना, तोर छाती में कोदो दर के रे। मोला बताबे रे। ते का मोला बताबे हो? टोरा। वाह, वाह रे साले मंटोरा। मोरे बिलई, मोरे दूध, अउ साले मुही ला म्याऊं कथे। अरे आज के लिए हो गए जुगाड़ यारो, अरे कल के लिए देखा जाएगा। अरे जिनको जिनको पीना है मेरे साथ चलो भट्टी। अरे मैं पिलाऊंगा यारो, मैं पिलाऊंगा यार। चलना चाहिए दोस्त भट्टी की ओर। पी ले पी ले ओ मोर राजा, पी ले पी ले ओ मोर राजा, पी ले अई नी देखेस या, इही दसा हे बहिनी, दसा हे या। मोर तो चोला अइसे लगथे कि जेल में लगा के मैं प्राण ला दे देतेंव। लेकिन एक झन मोर बेटी अउ एक झन मोर बेटा हे कि घर में मुड़ी ला खुसेर के हों बहिनी। मैं ह नान नान लइका मन ला कहाँ लेके चल देहूँ, अइसे लग जथे मोर चोला या। अब इही बात ला सुन के मैं मोर आकाश बेटा ला पढ़ाई करे बर रायपुर शहर भेज देंव बहिनी। दाऊ जी करा ले 5000 रुपया ला मांग के, लेकिन मोर लइका कहाथे, "माँ, मोला 2000 रुपया के जरूरत हे," कहिके। घर के स्थिति ला देखथों, दिहाड़ी के कारी 1 रुपया फूटी कौड़ी नइ हे बहिनी। मोला तो अइसे लगथे, अइसे लगथे कि मोर बेटा के पढ़ाई अधूरा हो जही या। इही बात ला सोच सोच के मोर दिल घबराथे। आज मोर लइका के पढ़ाई अधूरा हो जाही, ते कहीं नहीं अपन बाप असन मत सीख जाए, अइसे कहिके मोर आत्मा डर रथे बहिनी। लेकिन हाँ, इही गाँव में महिला मन के संगठन जुड़े हे कहिके सुने हों। अई जाहूँ, मोर महिला दीदी मन के पाँव परों, हाथ जोड़ों, कहीं नहीं तो 2000 रुपया ला दिही, त मोर लइका के भविष्य बन जही या। आज दिखा देबो, आज दिखा देबो ये पुरुष जात ला कि नारी पुरुष ले कम। चलना चाहिए दई मोला समूह। यार। एक काम करना बेटा। हाँ। यहाँ कोई नौकरी मिलेगा क्या रे? यहाँ? हाँ। पता लगाता हूँ दरोगा। जल्दी पता लगाओ। ये दरोगा। क्या है? यहाँ कोई डोकरी नहीं। अरे, मैं तेरे को क्या बोला यार? छोकरी बोला, अरे लड़की बोला यार। उसको क्या करोगे जी? अरे यार, इसको नाच गाना कराएंगे। नाच गाना? हाँ। उससे अच्छा तो मोला आथे जी। ए बेटे, जब रिकॉर्ड बजता है बेटा, छोटे से बच्चा भी डांस कर लेता है। करता है। गाना गा के आता है रे? आता है ना। कौन कौन सी गाना गाते हैं? बोला। हाँ। हिंदी। अच्छा। छत्तीसगढ़ी। हाँ। अंग्रेजी। हाँ। वगैरह वगैरह सब। अरे पूरा गा लेते हैं। पूरा। एक काम करना बेटा। हाँ। हिंदी गाना गा के बताना। ऐसे? हाँ। ले। चोली के अबे, गधे कहीं का, चोली के पीछे तो ठीक है, लेकिन ले, फुक, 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 ये क्या रे? दरोगा, हाँ। गाने का असली मजा ना, हाँ। ये पुक पुक में है। अरे यार, तुम्हारा जो पुक पुक गाना है ना, हाँ। बड़ा हटके बनाते हो यार। हटके बनाता हूँ। देखो रे मंत्री, तुम्हारा पुक पुक गाना मेरे को मजा नहीं आया। मजा नहीं आया। एक काम करना बेटा, हाँ। छत्तीसगढ़ी गाना आता है? आता है ना जी। ऐसा क्या? हाँ। तो एक काम करना यार, छत्तीसगढ़ी में गा के बताना। ऐसे? हाँ। ले। मेरा चैन वैन है टूटा। तो मैं क्या करूंगा यार? मेरा चड्डी का नाड़ा छूटा। खजुआरी, खजुआरी, खजुआरी। ना तो छुल में ठिकाना, ना सुराट में ठिकाना, जैसने मन में आगे वैसने गा देना। ये कौन सा गाना है तेरे को मालूम है? ये कजरा रे कजरा रे ऐसा गाना है। तो खजुआ रे खजुआ, गधा कहीं के, अभी बोला भी नहीं हूँ भाई, खूब खजुआ रहा है। देखो रे मंत्री, जब गाना गाने नहीं आता तो बोलना चाहिए, दरोगा जी, मेरे को गाना गाने नहीं आता जी, मैं गा लेते यार। मतलब आपको भी आती है? अबे चुप, गधे कहीं का। एक काम करना बेटा, पीछे तरफ रहना। हाँ। मैं गाना गा के बताता हूँ। ले। चलो। अरे चाहे होगा बटे। मजा आ गया, आ गया। कस रे पागल हो, तुमन यहाँ नाच गाना करे बर आए हो कि ड्यूटी करे बर आए हो? वाह, ये तो हमार दाऊ जी हरे। हाँ। पाँव परत हों दाऊ जी। अरे खुश रहो रे मंत्री, खुश रहो रे। अउ ले चुमा ले ले, मुआ, मुआ, मुआ। ये का हे बे? चुमा। तो अइसने कोई चुमा लेही रे? अइसने तो लेथे दाई मन। वाह। दाऊ जी, हाँ जी। आजकल अइसन चुमा नंदा गे दाऊ जी। बता पागल रे। अरे चुमा कैसे लिया जाता है, मैं बताता हूँ। बता रे दरोगा, बता रे। अरे चुमा तो ये दरोगा, का? ते चुमा लेत रहे कि दाऊ जी के मेसा चुचरत रहे? ए मंत्री, मैं तोला ये पूछथों, दाऊ जी के तो मेसा नहीं हे का रे? अरे मंत्री, हाँ दाऊ जी। ये बता, जब इतना बड़े दाऊ अपन हवेली पहुंचे हे, पहुंचे हो। तो मोर बर कुछ व्यवस्था हे? व्यवस्था हवे ना। तो जल्दी लगा ना। अरे हाँ, सूते हे। हाँ? व्यवस्था हे, हे। लेकिन सूते हे। सूते हे। तो वो का हे? वो बधिया के पिला हे। तो बधिया के पिला खाओ रे पागल। ए दाऊ जी, हाँ जी। मैं हे ना, खाए बर खाथे दाऊ जी। अइसे का? लेकिन ना, देख देख के खाथों दाऊ जी। जइसे तोर मर्जी जी। अइसन पेटलू वाले ला नइ खांव दाऊ। हाँ पेटलू, त मोला चर्बी वाले पागल। मैं चर्बी छोड़े कहात हंव। अरे मंत्री, जी दाऊ जी। अरे खाय पिये वाले नइ बोलत हंव मैं यार। हाँ। अरे मोर बइठे बर कुर्सी लगा, कुर्सी। कुर्सी। जल्दी लगा। क्या रे? हाँ, क्या काम चल रहा है बेटा? वाह, हाँ, एक पल माऊ, त का मोला दरोगा समझ। ये फालतू आदमी हमारे पास नहीं आने का रे। अच्छा? क्यों रे दरोगा, इस साल के पानी बादर कैसा है बेटा? इस साल बरसात के बारे में पूछत हस? बरसात के बारे में पूछ रहा हूँ। त इस साल बरसात हमर डाहन बहुत कम हे यार। अच्छा, अगर ज्यादा पानी गिरता रे, तो? मैं तेरे को टेंगना नहीं ते कोतरी मंगाता है। वो बोला, मछली मंगाही पागल। अउ बिजलू खोकसी नइ खाव? अरे बिजलू खोकसी को मैं नहीं खाता रे। काबर जी? क्योंकि वो ढोड़िया मुड़ी जैसे दिखता है। ये दरोगा, ये फुलवाड़ी दिख रहा है ना? अच्छा, ये मोर फुलवाड़ी। मेरा फुलवाड़ी, मेरा। हाँ? एक काम करना बेटा। का काम? अब एक झाड़ू पकड़ना, हाँ? और झाड़ू लगाना। त का मैं झाड़ू लगाहूँ? गधे कहीं का। ओ मंत्री! हाँ। क्या काम करो जी? आप बताओ ना। देखो रे मंत्री, ये छोटा छोटा पौधा दिख रहा है ना? ये फुलवाड़ी में। फुलवाड़ी में। अब एक काम करना बेटा, बाल्टा पकड़ना और पानी डालना। कौन सा, ड्रिप वाला? ड्रिप वाला डाल देना यार। तुमन कइसे करहू? अरे यार, मैं थोड़ा यहाँ पे आराम कर रहा हूँ। मतलब सुतत हो? हाँ। त ये फुलवाड़ी में मैं झाड़ू पकड़ के झाड़ू लगाहूँ। अच्छा। त ओकर रोजी रोटी कतिक देबे? ओ, मंडई है का बेटा? मंडई हे ना बेटा। अरे यार, तो मंडई है तो एडवांस दूंगा रे। त तैं कतिक देबे रे? मैं ज्यादा नहीं दे रे। त तैं कतिक देबे रे? मैं तेरे को 4 रुपया या 5 रुपया दे दूं। साले 4 रुपया 5 रुपया दिही मोला। का लइका रे? ये दरोगा, 4 रुपया के लेबो दोनों झन डिस्पोजल। डिस्पोजल। 5 रुपया के लेबो बाबा जी के टुल्लू। टुल्लू। अतिक बड़े दाऊ, बाबा जी के टुल्लू खइबे। ए दाऊ जी। हाँ जी। मैं बाबा जी के टुल्लू नहीं खाऊं दाऊ जी। अइसे का? लेकिन ना, हाँ। वो उल्लू ला खाथों, बने लागथे। सबले बड़े उल्लू तैं हस रे गधा। अउ कुर्सी लगाय ल बोलथों, त तुमन खुदे बइठ जाथो गधा हो। अब के बार तो पकड़ के मैं खुद बइठहूँ। दाऊ जी। हाँ जी। तुंहर बइठे व्यवस्था हो गे? अरे हो गे, मैं बइठ गेंव रे। हमन कामे बइठबो? मोर मुड़ी में। अइसने कबे? त मैं जे कहूँ ते करहू रे। हाँ, हाँ। एमे चढ़ के बता। एमे कोई नहीं चढ़ ले। चल भला। एमे चढ़ जाओ ना। ले तो। अरे मैं चढ़ जाऊँ। नहीं, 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 कहाथों मानस नहीं। तोला खजवा जाथे मार खाय। साले कुर्सी में बइठ गे। अरे मंत्री। हाँ दाऊ जी। अरे दरोगा। जी। अरे मैं तुमला आज एक ठन बात पूछत हों रे। अच्छा। तुम ये बताओ। हाँ। तुम दोनों झन गंगा ला जानथो, गंगा ला? गंगा? हाँ। वो तो पुराना सेटिंग के नाम हे का दाऊ जी? अरे मंत्री, भूल के भी अपन जबान में शब्द मत लाबे, वरना तोर जबान का गर्दन काट दे जाही। अरे गंगा कोई दूसर नहीं रे, गंगा मोर छोटी बहन हे, छोटी बहन। मालकिन हे दाऊ जी। तोर छोटे मालकिन हे। जी दाऊ जी। जे अपन पढ़ाई रायपुर शहर में करत हे। रायपुर वो बोले कि भैया मोला एक सप्ताह छुट्टी मिले करके। अच्छा। अउ ये छुट्टी अपन हवेली में बिताना चाहत हे। जी दाऊ जी। तो तुम दोनों जाओ खैरागढ़ के बस स्टॉप में। हाँ। अउ मोर गंगा बहनी ला मान सम्मान से लेके आओ। अभी जात हों दाऊ। जल्दी जाओ रे। ये दरोगा। का यार? खैरागढ़ देखे? अरे यार, हाँ। मैं खैरागढ़ तो नहीं गया हूँ यार। मैं देखे ना यार। अइसे का? चा, चा। कोई बात नहीं, चल तोर साथ चलते हैं। खैरागढ़ के बस इतना जाना है, दाऊ के बहिनी ला